প্রত্যহ সকালে শিবাষ্টকম স্তোত্র একবার হলেও শ্রবণ করুন বা পাঠ করুন। সমস্ত সংকট ভগবান শম্ভুর কৃপায় দূর হয়ে যাবে। সকলে মিলে পাঠ করি শিবাষ্টকম। প্রভু মে সবনে সমাশীষ গুণম গুণহীন মহিষ করলাভরণম রণনির্জিত দুর্জয় দৈত্যপুরম প্রণমামি শিবম শিবকল্পতরুম गिरिराजसुतान्वितवामतनु तनुनिन्दितराजितकोटिविदुं विधिविष्णुशिवस्तुतपादयुगं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं शशलाञ्छितरञ्जितसम्मुकुटं कोटिलोम्बितसुन्दरकीर्तिपटं सुरशैवालनिकृतपूतजटं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं नयनत्रयभूषितचारुमुखं मुखपद्मविराजितकोटिविधं विरुखण्डविमण्डितभालतटं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं वृषराजनिकेतनवादिगुरुं गरलाशनवाजिविशानधरं स्तवादिपसेवकरञ्जनकं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं मकरोत्थजमत्तमतङ्गहरं करिचर्मसनासगविरोधकरं वरदाभयशूलविशालधरं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं जगदुद्भवपालननाशकरं त्रिदेवेश शिरोमणिकृष्णप्रदं प्रियमानवसाधुजनैकगतिं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं अनाथं सुदिनं विभुविश्वनाथ पुनर्जन्मदुःखापरित्राहि शम्भो भजतो अखिलं दुःखसमोहरं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय।